जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, आज हमन ला उदाहरण क्रमांक 17 ला हल करना है। तो ये कुछ व्यंजक आपके सामने लिखे हुए हवय, येला हमन ला हल करना है। तो ये जो कोष्टक दिखत है, इही ला हटाबो, ओकर बाद एला हल करबो, ठीक है। तो हल लिख के बेहतर होही, एक बार प्रश्न ला अउ मैं लिख दऊं। ये का होथे, उत्तर लिखे के एक अच्छा शैली माने जाथे। तो ये प्रकार से एला आप मन लिख लव। ओकर बाद देखव, सबले शुरू कोष्टक हल करे के का है तरीका, या तो पहली आप मन ला रेखा कोष्टक दे हे तो रेखा कोष्टक ला हल करव, ओकर बाद छोटे कोष्टक ला, ओकर बाद मंझला वाला ला, ओकर बाद बड़े वाला ला। तो देखव, एमा हमन ला रेखा कोष्टक नहीं दे, एमा हमन ला छोटे वाला कोष्टक दे हे, ठीक है। आप मन येला देखव, ये छोटे कोष्टक हरे, तो छोटे कोष्टक ला हल करना है। तो छोटे कोष्टक ला जब हल करबो तो ओमा का होवत हे, देखव, जोड़े वाला क्रिया होवत हे, ठीक। तो एला हमन का कर देथन, जोड़ के लिख देथन। तो जब 1.5 और 0.6 ला जोड़बो तो 5 6 11 की 1, हाथ में आई 1 और 1 और 1 2 हो गए, ठीक है। तो का मिली हमन ला, 2.1 मिली, ठीक। तो एमे लिख देता हूँ मैं यहाँ 2.1, ठीक है। अब का करबो, अब मंझला वाला कोष्टक ला हल करबो। तो मंझला वाला कोष्टक ला हल करे बर ये 3.4 लिख देव, ठीक है। ये वाला जो कोष्टक हवय एला हल करबो। तो मोला का करे ल पड़ही, 4.6 म घटाना है काला, 2.1 ला। तो 4.6 म 2.1 ला घटाबो तो 6 म 1 गिस तो बचिस 5, 4 म 2 गिस तो 2, तो का मिल गए, 2.5। तो मैं लिख देता हूँ मैं 2.5, ठीक है। अब आगे का करना है, 3.4 और 2.5 ला जोड़ना है, ठीक है। तो आओ जोड़ देथन, ये 3.4 धन 2.5, 5 4 9 और 3 2 5, तो कतका मिलिस हमन ला, 5.9, ठीक है। तो संगवारी हो, इही का हरे आप मन के आंसर है, इही हा आप मन के उत्तर हरे, ठीक है। तो बहुत आसान है, सबले शुरू ये छोटे कोष्टक ला हटाहू तो ये दोनों ला जोड़ दूहू, ओकर बाद आप मन ला जब जोड़हू तो 2.1 मिलही, ओकर बाद 4.6 म 2.1 ला घटाबो तो 2.5 मिलही, ओकर बाद 3.4 म जब 2.5 ला जोड़बो तो हमन ला 5.9 मिलही। यही आप मन के उत्तर हरे। संगवारी हो, उम्मीद करता हूँ जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ आप मन के समझ में आइस। और यदि आप मन के समझ में आए हैं तो कोशिश करहू ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और ज़रूरतमंद लइका तक आप मन पहुँचा पाओ, ताकि वो गरीब लइका जेकर आर्थिक स्थिति अतका ज़्यादा खराब है कि ना ही वे कोई प्राइवेट स्कूल में पढ़ सके और ना ही वह कोई ट्यूशन क्लास जा सके, तो ये वीडियो के माध्यम से ओला शिक्षा ह निःशुल्क रूप से मिल पाए। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले उदाहरण के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़।